जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मैं नरेश यादव, आप मन के बीच मोला पिछले 20-25 वर्ष से लोकमंच के माध्यम से मोला देखत हे। अउ भी बीच में मोला मौका मिलिस तो कुछ कुछ फिल्म भी करेंव, जैसे बहुत पहले देखे हो कारी कमतिया। ओकर बाद मैं सोचेंव कि चलो फिल्म में करूँ, फिर आप मन के मया दुलार मोला छोड़े नहीं रहिस। तो फिर मैं ह बहुत लंबा गैप के बाद लोकमंच में आपके बीच आत रहेंव। अब ओकर बाद फिर एक गैप मिलिस तो दाऊ मंदराजी फिल्म करेंव। दाऊ मंदराजी देखे हो ना, नहीं देखे हो तो देख लो। अउ 9 अगस्त तक मोर एक ठो फिल्म आत हे, I love you to, ओला देखे झन भुलाहू। अउ ओकर संगे संग हमर एक लोकमंच खुलत हे, राग अनुराग, जेकर सियान हे हमर हेमलाल कौशल जी, अउ जेकर संग में मैं, नवीन भाई, ये सब हवन। तो आप मन के मया दुलार ये कला मंच ला मिलही। अउ एकर शुरुआत हे अवइया 25 अगस्त के डोंगरगांव में मंडी प्रांगण में। आप आए बर झन भुलाहू, रात के 8 बजे। हाँ, राग अनुराग परिवार के जितना भी प्रोग्राम हे, ओला आपके पीके डोंगरगांव, जेकर प्रोपाइटर हे प्रकाश पटेल जी, आप एला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जो भी चीज हे, का हे, कैसे आज के आपके बीच में आज कैसे आइस, तेकर बारे में आप ला पीके स्टूडियो डोंगरगांव के चैनल के माध्यम से आप ला पूरा चीज देखे बर मिलही। संगवारी हो, आप एक पीके स्टूडियो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।